पता नहीं का ये राम के तना बेशरम बन है अरे मैदान फिरली आई अरे तू काहे ऐसे बोलत है तू जा बाप रे बाप अरे सुनत हो आई हो दादा ये तो गैस छूटत रहता शकुंतला काजी अरे सुना हो बड़ा जोर से लागत तनी ई का करता नी जी खिसिया मत उतरनी उतरे थे के करतनी हम जातन तनी मर मैदान करे ठीक बा ना मैदान करे हां देखा तो सब टाइम हो गल बाटे रौरा मैदान करे पता नहीं के पेटवा गड़बड़ाता हो बड़ा जल्दी आई 2 मिनट में आ जाई जल्दी ठीक बा आवत तनी अबे पता बा आज सुहाग रात के दिन हटे यहाँ के लाइटिंगे लागता बार बार समझ में नहीं के आत के का करे के बा हमारा यहाँ के भर रात दौड़ते रहब तो हमनी के कुछ नहीं के समझ में आवत आ के उन मौगियो नहीं खिसन कहत रही कि मार फुआ जी आइल बानी हमार मौसी जी आइल बाड़ी तहार हमार माई भी केहू घर में लौकत नहीं के एगो चिड़ियो चुरुंग ठीक है बेटा हम देखत अयो दादा अरे केतना घर के लोग खिया देल सरी दादा अयो दादा अरे बड़ा जोर लागल रे दादा बाप रे बाप कितना गैस निकलता रे दादा बाप रे बाप बड़ा आराम बा बताओ मसाला वाला खाना बना दे तरी से कुल शादी ब्याह में जानते नहीं से कितना मसाला डालनी कितना ना बुझाता तेल मसाला खैला से ई पेट में गैस बन गई हो भर पादत है रास्ता भर पाई पादत है हाँ अब मेहरारू के लगे पादत तो मेहरारू ल जाइए ना जाइए गैस तो छूटल है दादा आई हो माई देखी तो केहू आवत नहीं के ना आगे घुसुक जाए ये दादा आई के 5 बज गल बुझाते नहीं के केने गोइल पानी केनहू तो लौकते नहीं खी आय कान हो ए वो बगीचा में गोइल बानी कि का समझ में नहीं खेवत जाई का केनहू ने गोइला से का थी बटे क्यों बा देखी थोड़ी जो आय बाकी मर्द के बुझा के ना चाहिए के जाता नहीं हम जाता नहीं देखे कोई कही तो कह दे कि मलाटिंग ना लौकल तो गो रही करे खोजही के बहाने जाता नहीं बनी जी आय केने मैदान फिरतनी बता कि एने नहीं खी जा ने देखे अरे दादा रे जगह हम मिलते नहीं कि हमारा के कहाँ हम जाई आई हो दादा हाँ यही जो हमके हो गई बेटा बुझाता कि जन्नत में बानी वो जगहिया पर बुझाता कि कुछ डर लागत रहा हमने जे मेहरारू हमरा खातिर कुछ कर जाई हम 100 साल का पता का जाने कहां गोल बन हो गए बानी जी केने मैदान फिरतन जी हाँ तब के ऐसा ला तो मारम नु फेचकुल फेंक दिया न जुंगे ए जे कहानी मर के 5 बजे आ जई ह आई पहला दिन हटे जा तनी देखे कहां बा पारन खोजबे बेरा हाय माय पूरा जन्नत बाटे दादा मैदान हगे खातिर मेहरारू जाली सा मनी की कैसन बुझाला लेकिन हम पता नहीं का ये राम के तना बेशरम बन है अरे मैदान फिरली आई अरे तू काहे ऐसे बोलत है तू जल्दी आ एबा पहला दिन हमर बियाह भइल बाटे आ तू आइए 7 बजे अरे हम तो बचावा हो हम खैया में गोली मैया बोले लगी आई हो तो अरे बचावा हो तू अरिया जा अरे तोहरा पर काली मैया सवार बाड़ी का अरे बचावा हो पूरा माई तू मर जा तू अरिया जा तोरा से मत रहले कहीं बाटे चले हम ना बचाइब आज के बाद अच्छा ये बतावा सुहाग रात के दिन है ना ए जम कहनी कि तू 5 बजे ले आ जइह आई तो तू काहे जल 10 गाना गावत रह होवत रह तो काहे के तोहर माई हमारा के खियौले रहलियो बचा बचा दो उठ के आई रहो तो होता तो आ जल्दी
आइए रानी बाहरे है पानियो ना छुआने है तेरे पास पहले नी ना कोइले रनियो कहाँ कोइले बानी कुछ नहीं कोइले रणवे रह जेती उठी कल बा कैसन ना हगल गंडा बुझाता कि हगले गाड़ी पैंट पहन ली होला से रहती जाए हमर बेड पर चढ़ी छी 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 नो की हगले मैदान में की कोइले गाना रहे जा ना कुछ नहीं कोइले देख ना कुछ बा